सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब बिहार में शिक्षा विभाग स्कूल के अगल बगल के गांव में मास्टर सभे के देतक किराया के घर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पटेल जयंती पर मेरा युवा भारत संगठन के रखतन नींव। बिहार के 28% बिजली उपभोक्ता बिजली बिल जमा न कर रहलन हे। गोपालगंज में 91 लाख के विदेशी सिगरेट पुलिस कैलक बरामद। पटना में प्याज के दाम 100 रुपया के आसपास पहुंच गेलक। आंध्र प्रदेश के विजयनगरम में दूगो ट्रेन के टक्कर में 9 आदमी के मौत हो गेल, तब 40 से बेसी आदमी हत घायल। केरल के एर्नाकुलम जिले में ईसाई समुदाय के प्रार्थना सभा में बम विस्फोट में मरे वाला के संख्या 3 हो गेल, 50 से बेसी लोग अभी हत घायल। गाजा के सबला बड़गर अस्पताल भी होल है बमबारी। गाजा में लोग संयुक्त राष्ट्र सहायता गोदाम के लूट लेलन। ब्राजील में एगो विमान हादसा के शिकार हो गेल, जेकरा में 12 आदमी के है मौत के खबर। गया ऐतिहासिक आजाद पार्क में मनावल गेल कौमदी महोत्सव 2023। बोध गया में भी चीवर दान के सिलसिला शुरू हो गेल। बेलागंज में बालू से लदल एगो ट्रैक्टर पलट गेल, जेकरा में ट्रैक्टर के ड्राइवर के हो गेल दर्दनाक मौत। आमस और 12 चट्टी में दूगो कार से पुलिस बरामद कैल 336 बोतल दारू। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के 100 रन से हरा के जीतल विश्व कप में लगतर ये छठा मैच। शमी 4 विकेट लेलन, तब कप्तान रोहित शर्मा बनौलन शानदार 87 रन। सब जूनियर कबड्डी में पटना नवादा के 30-3 से हरा देलक। आउ 37वां राष्ट्रीय खेल में पुरुष वर्ग में तरुण और महिला वर्ग में अनुपमा बल्लन चैंपियन। चली चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।